हजरत सैयदना अबू सईद खुदरी रज़ियल्लाहु ताला अन्हु का रिवायत है, फरमान था नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरबार में साहब इकराम मिठा हुआ, तशरीफ फरमा हुआ। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात तमाम साहबा के फरमायो, यूशक अन यकून खैर माल मुस्लिमिन गनमुन। फरमायो मुसलमान वट अन करीब यो वक्त ईंदो, उन वट माल मिल्कियत तो हूंदी, जायदाद जमीन तो हूंदी, लेकिन फरमायाऊं उन माल में, उन मिल्कियत में बेहतरीन माल केड़ो हूंदो? नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो बेहतरीन में बेहतरीन माल बकरी हूंदी। जंहिं वटि बकरी हूंदियूं, जंहिं वटि धन हूंदो, फरमायो बेहतरीन माल उहो हूंदो। साहबा इकराम अलैहिम रिदवान नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरबार में अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, उहो कीअं हूंदो? उहो माल बेहतर हूंदो कीअं? कहिड़े हिसाब सां बेहतरीन हूंदो? नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमायो बेहतरीन इन हिसाब सां हूंदो त उहो शख्स जंहिं वटि बकरियुनि जो धन हूंदो, उहो धन सुबुह जो काहींदो, उहो धन जे पोयां लठ खणी निकिरंदो, उहो धन निकिरी करे वठी करे चारण जे बहाने सां कंहिं पहाड़ ते, कंहिं पहाड़ीअ ते, कंहिं झंग में, कंहिं वाह जे मथां, कंहिं न कंहिं अहिड़ी जगह ते वेंदो जाते न फितनो हूंदो, न फसाद हूंदो, न फसाद करण वारा माण्हू हूंदा, न फितनो पैदा करण वारा माण्हू हूंदा। उन शख्स जी कंहिं भी माण्हू सां गर्ज न हूंदी, न कंहिं माण्हू सां बहस हूंदी, सिर्फ़ हू पंहिंजे माल में लॻल हूंदो ऐं माल खे चारण में लॻल हूंदो। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो उहो माल इनखे चारण जे बहाने सां त वठी वेंदो, या फिर बिदीनिही मिनल फितन। फरमायो उन चारण जे बहाने जी वजह सां उहो पंहिंजो दीन बचाए वेंदो, छो जो अन क़रीब अहिड़ा फितना अचण वारा आहिनि। ऐं मुंहिंजा मिठा इस्लामी भाइरो, हिन वक़्त बि फितननि जो तमाम कसीर तौर ते हर तरफ़ को फितनो ही फितनो आहे। कहिड़े फितने जी ॻाल्हि कजे? घर जे अंदरि झगड़ो आहे, दोस्तनि में नाचाकियूं आहिनि, भाइरनि में नाचाकियूं आहिनि, रिश्तेदारनि में नाचाकियूं आहिनि, माइटनि मिटनि में नाचाकियूं आहिनि। का ज़री ॻाल्हि थिए थी, को थोरो मसइलो थिए थो, उन ते बि असां नाराज़ थी था वञूं। हिन वक़्तु आजिज़ी करण ऐं झुकण जी कोई बि नथो सोचे त मां यार झुकां, साम्हूं वारो नथो झुके, कम से कम त मां त झुकां, मूंखे त झुकणु खपे न। नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात फरमायो आहे जेको झुकंदो आहे न, हक़ीक़त इहा ई आहे, फरमायो जेको झुकंदो आहे न उहो ई मथे चढ़ंदो आहे। हिन दुनिया जे अंदरि बि उसूल आहे, जंहिं अनाज जो दाणो, जंहिं कणक जो दाणो ज़मीन जे अंदरि ज़्यादा वेंदो आहे, उहो फुटंदो बि ख़ूबसूरत आहे, अन्न बि घणो ॾींदो आहे। त मुंहिंजा मिठा ऐं प्यारा भाउ, इहो असांखे गौर करणो आहे, तोखे बि सोचणो आहे, मूंखे बि सोचणो आहे। इहो यादि रखी छॾिजांइ, हिन दौर जे अंदरि नसीहत करण वारा नसीहत करे वेंदा, लेकिन ॿाह खां पकड़े कोई तोखे नेकीअत न हलाईंदो। नेकीअ ते हलण जे लाइ फ़ैसिलो पाण खे करणो आहे, तोखे फ़ैसिलो करणो आहे त तूं हाणे छा कंदे। बुराई जे रस्ते ते वठी वञण वारा बि घणा थी, लेकिन नेकी जो रस्तो ॿुधाइण वारा बि आहिनि। हाणे फ़ैसिलो तुंहिंजो आहे, तूं काॾे वेंदे। अल्लाह ताला को दुआ आहे, अल्लाह तबारक व ताला असांखे उहो माल अता फरमाए, उहा मिल्कियत अता फरमाए जेका नफ़ो ॾे, जेका मिल्कियत, जेको माल, जेको इल्म, जेका दौलत नफ़ो न ॾे। अल्लाह तबारक व ताला अहिड़ी मिल्कियत, माल, औलाद, अहिड़नि मामलातनि खां अल्लाह ताला पनाह अता फरमाए। आमीन बिजाय नबी अमीन सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।